खींच रहला हमरा प्रोग्राम में तना ना भीड़ आ गया से कर देला लोग कुछ घिचैबे ना करे। आप लोग थोड़ा साइड में ये पीछे ये सिटी मत सिटी मत देखो फसा ढोलक का साउंड था तो ढोलक अरे दो चार रिकॉर्डिंग बजा रहे हैं साउंड का सिस्टम ऐसा कि बहुत गलती से फोन आ जाई ये सोच के नंबर हम बदलतनी कि ढेर दिन भई पता न लागे जान हो कि कहाँ भइलू अरे देखे तू जान हो कि अब हमारा बोला कि तहरा प्यार आता कि अब हमारा बोला कि तहरा प्यार केहू कमी पूरा कराता तब फोन ना तोहार लाग मिल गइल मदसर कोनो यार। अंकित भाई तारा प्यार में का ना करे तारा प्रेमी मिल बेटा कि फोन ना तोहार देखिए फिर सामने लोग भीड़ लगा कि मारो में पारो पूछो ना इसका गेट बंद कर नहीं यार ऐसा थोड़ा होता है शुभम भाई इसका